अरे, हमर गा बाई के आवाज कस मिलथे। ऐ, हवस कि नहीं हस वो? अरे, का हो गे हो? ये दे, रुपेश भाई सन बैठे रहे हंव मैं, हाँ। का हो गे? हाँ, घर ला छोड़ के दूसरा कर बैठ भी नहीं किसी कर बैठ। अरे, वो कथे, "मैं चाय मंगात हूँ भैया, बैठ जा तान पी के जाबे।" हाँ। ऐसे बोली, का हो गे? बैठ भी नहीं कि का? घर में कोन आथे, कोन जाथे, तेका तो पता हवे? हमर घर? हमर घर नहीं का, दूसर घर? अरे, तो मैं अभे तो घर में आ गे रहेंव, का हो गे तो मैं एक का हो गे, का हो गे, का बात है, बता। मैं तोला पूछथों। हाँ, बोल। घर में कोन आ रहिस, जानथस? हमर हाँ? कोन आ रहिस? कोन आ रहिस भांचा हमर घर? ओ, का जाने, वो तो बेचारा द्वार में बैठे हे, कोई नहीं आए, का हो गे? लइका खेलल भुलाई कहीं देखत रही का हो? अरे, तो का हो गे, तेला बता ना साफ साफ। तोर भाई। ते देखे जी? हाँ, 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 तोर भाई कहा वो? कतिर जन आ रहिस? हाँ। महूँ देखे हों, ते पासे पूछत हों, काबर आ रहिस हे? अरे, काला बताबे वो, आ रहिस, आ रहिस, महूँ झूठ नहीं बोलत हूँ भांचा, आ रहिस, मोर भाई आ रहिस। का कहत रहिस वो? अरे, वोला का कबे वो कहत रहिस, भय गे भैया, बचपन से लेके आज तक एक ठन थाली में खान पीन, हाँ वो। एक साथ कमान धमान, एक घर में रहन, हाँ। जहाँ से अलग बिलग हो हन, हाँ। वहाँ से खाना खाथों ते खाना ह नहीं पचे, नहीं पचत। पानी पीथों ते पानी ह नहीं पचे। हाँ। तो मैं जाऊँ तो भैया करा एक नजर बड़े भाई ल देख के आहूँ, ऐसे कहिके आहूँ भैया कहिस, मैं कहूँ, अरे अच्छा बात है। एक बढ़िया बात है रे। का, महूँ असने बोला? हाँ। अरे आए कर, जाए कर, है ना? ते कमाथस, ते खाथस। ते खाथस। मैं कमाथों, मैं खाथों। हमन खाथन। है नहीं? हाँ। एमे आए जाए में का है भाई? हमन कोनो ला आ जाबो, बस। नहीं रोका। असने केहेंव, ताहने सही बात दर्शन, सही बात दर्शन करिस, पाँव पलेगी करिस बेचारा, अउ चल दिस वो कहीं से निकल। हाँ, बढ़िया करे कि पाँव घलक परिस होही। हाँ, हाँ, मैं पाँव परिस बोलत हों ना भाई। हाँ, तो कहा होता हो? अब का गरमे गरम गोठिया, का हो गे ते में? सरासर झूठ बोलत हस। मैं का झूठ बोला? का झूठ नहीं बोलत हवस? अतका कन चौर ला दे हवस, पाँव पलेगी करिस अउ चल दिस कहत हवस। धन हे भगवान, लइका के मया उठा के ये दे दो पैली चावल ला दे रहेंव, वहू ला झटक के ते लाए। अरे ते का जानबे वो, लइका के दुख होथे का? एक ठन तो लइका पैदा करके नहीं दिखाए, लइका के मया अउ दुलार ला ते का जानबे? लइका दुख ला मोला बता दे, मोला। हाँ। लइका दुख जाने हवय, हाँ। कमा खवा नहीं सके का? हमन ओकर लोग नहीं का ठेके ले हवय। जरूर। बड़ा लइका दुख बतात हवस। जरूर ठेका ले हे। मैं तोला पूछथों चंडालिन, ये घर द्वार खेती बाड़ी का मरबे ते बोह के लेगबे? सुन ले बे, हाँ। मरत खानी संतोषी काम करूँ कहिके, हाँ। महूँ सात भांवर घूम के आऊँ, सात भांवर। हाँ। देखो कैसे नाम करथस तेला। ते घूमते रह, ते घूमते रह। आज समय आने पर बताना पड़थे दीदी, है ना? मोर बाई के हाल ला आज बताना पड़थे। बने रहतिस तो काबर बतातेंव भैया, पर मौका लगथे तब आदमी ला अपन बिख ला उलगे ला पड़थे। बताओ मोर बाई के हाल ला, एकर नाव से बने हे राशन कार्ड। का? जैसे तुंहर मन के बने हे ना राशन कार्ड, ओसने राशन कार्ड एकरो बने हे। ओही डोकरा डोकरी के 15-20 किलो चावल मिलथे, सोसाइटी म जाथे, चावल ला बोह के ऐसे लाथे, निमार फोन के खाना बना के पोरसथे। अउ का कथे? मोर नाव के चावल ला खाथस, मोला डरवाथस कथे। ऐसे मोर बाई के चाल हे। ये तो ये रहि गे। अभी अपन विष्णु देव साय जी हे, महतारी वंदना करके योजना निकाले हे, तेमे 1000 रुपया हर महीना एकर खाते म आथे। उंचू के मोला चार आना नहीं दे, मोर गुड़ाखू घिसे बर देथे मोला, सांय सांय, सांय सांय देथे ऐसे। ऐसे मोर बाई के चाल हे का? आओ, आओ। हमर खाता में सांय सांय भेजत हो। भेजत हे। भेज तो लगा नहीं के। हाँ, हाँ। लिखवा डार वो, लिखवा डार के माने? का? पेंशन। अरे पेंशन तो आती अभी उमर में का बोला, पेंशन दी सरकार। त हमर पोसइया नहीं कहीं दे का हो? हाँ, देते रही, तोला देथे, तैसे सबला दे दी। काहे पिलल दी? हाँ, चला ले। हाँ, चलाओ नहीं का हो? आज के बाद तो कहीं चीज हमर घर के देस, तो बता तो मैं तो कहाँ नहीं करूँ तुला? अरे ठीक है महारानी। हाँ, का ठीक है? हाँ, देखा। ये देखते रह गए। कारी नांगिन कस दिखत हस, सुक्खा रुख देख तो बुढ़ात हस। एक ठन तो लइका पैदा करके नहीं दिखाए तो मोर का देखबे ते? तोला ना कानी के हो, चलो बइगा घर जाबो कहि के। हाँ, तोर सन रात दिन मैं बइगा बूता म रहिथंव, दूसरा काम नहीं हे मोर करा। दांत देखाथे, कर ले सियानी के दिन। करत तो हवं। कर ले। ये ना देखो नहीं घर में खावस। हाँ, हाँ। अउ कहीं चीज ले नहीं देव, नहीं देव, नहीं देव। हे भगवान, हे परमात्मा, भैया मया करके दे रहिस भगवान। भाभी यही झटक के लेगे। फुटहा करम के फुटहा दोना, रसिया गमा गे चारों कोना। मैं घर में जाहूँ, काला देखाहूँ, परमात्मा काला देखाहूँ। भगवान किस कसूर की है मुझे सजा। भगवान किस कसूर की है मुझे सजा। संतोषी। हाँ, संतोषी माँ। लाए हँव बेटी, दे ना संतोषी बाबू। नोनी ला रांध के खवा लूँ। ते असरा लगाथस संतोषी माँ। भैया मैं हक करके दे रिस हो। भाभी आई झटक के लेगे, मैं तोला काला देहूँ संतोषी माँ, काला देहूँ। ले का होइस संतोषी? माँ, मोला भूख लगत हे माँ। संतोषी, ते भूख लगत हे कथस बेटी। तोर बड़े बाबू दे रिस कथे। हाँ बेटा। तोर बड़े माँ झटक के लेगे कथे संतोषी। संतोषी, अभी तोर बड़े माँ खेत गे होही बेटी। तोर बड़े बाबू ला एक कौरा मांग लेबे, अउ खा के आ जाबे संतोषी। हाँ बेटा। हाँ बेटी। जा संतोषी। बच्चा। जल्दी से आ जाबे। हाँ बेटा, तोर माँ पापा तोर इंतजार करत रही संतोषी। जा बेटा, जा। बड़े बाबू हवस का गा? हेलो, अरे मोर लइका के आवाज का सुनत बड़े बाबू। अरे बेटा, अरे का होगे बेटा, कोन मार दिस? काबर रोथस मोरला? काबर रोथस? आंसू पोंछ, आंसू पोंछ, ऐसा का होगे बेटी, कोन मार दिस? मोला खाना खिला दे ना बड़े बाबू। बेटी संतोषी, काबर रोथस मोर लाल? ये घर दुआर खेती बाड़ी आप ही के तो मोर लाल। ये घर के जितना भी संपत्ति के मालकिन आप मन हो मोर बेटी। मत रो, मत रो, मैं आप बर खाना लात हूँ, प्रेम से खा के खेलत कूदत चल देबे, ठीक? मत रो, नहीं रो जी, मत रो, मत रो, पानी लात हूँ मैं आप बर। चल आजा, आजा बेटी, ये देखो ना, मैं देखो ना, ये दे मंदिर के किनारे। बैठ जा। बेटी संतोषी, थाली में खाना है, लोटा में पानी है। देख, नहीं रोय न जी, बिल्कुल रोय के नहीं। खाना के सामने में नहीं रोय, तो अनमाता का कहिथे, देख तो लइका ह मोला देख के रोथे, अइसे कहिके गुज देथे बेटा। कभी भी अनमाता के सामने में ना बढ़िया हंस मुस्कुरा के खा लेना चाहिए, ठीक? नहीं रोय, अरे मत रो ना जी, मत रो बेटा, मत रो, मत रो। चल चल, अपन हाथ से खाओ। चलो, मोर लइका खाना खाही, मोर बेटी खाना खाही। बेटी संतोषी, अपन हाथ से खाओ, अपन हाथ से खाओ। ले, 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 ले। ऐसा। सुन ना बेटी, मैं बाड़ी में मुरई बोए हूँ, त कुकरी मन ह पान पान ल खाथे, त मुरई ह नहीं मोटाय। त मैं बाड़ी तन हूँ, ये खाना जैसे खतम करबे ना, गंजी में और खाना है, निकाल के पेट भर खा के खेलत कूदत अपन घर चल देबे बेटा, है ना? कभू कहीं चीज के अउ कमी पड़ही ना, त आए कर, जाए कर, सब चीज तोरे मोर लाल। ये घर में जतिर भी संपत्ति है ना, ओकर मालकिन तहीं हस मोर बेटा, तहीं हस। खा ले बेटी, खा ले, खा, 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 अपन हाथ से खा। ऐसा। अई ले देखिए, अभी तो मैं सुंदर के ले लीप बहार के तरिया डाहन गे हवं, काकर घर के लइका मन दुनिया भर के खजानी लान के हमरे दरवाजा में खाए हवे। अइसने करथे लइका मन, अइसने करथे, त कइसे नहीं खिसियाबे या? अरे गाँव मन कहिथे, ते काकरो घर के लोग लइका ल बने नहीं कहस कथे, त अइसने देख के कम उमर बने कहूँ। एदे पाँव घर को लइका के मन के हरे। अउ भीतरी डाहन गे हावे, बहिरी डाहन नहीं निकले हे। जाके देखथंव, काकर घर के लइका जाके खुसरे हावे तेला। आज वो इतना मरी मारू नहीं देख ले दो, गौकिन। संतोषी। बड़ी माँ। कछु एला तोला कोन खाए बर दिस हे? बड़े बाबू दिस हे बड़े माँ। बड़े बाबू दिस हे बड़े माँ। अतका सुंदर रांधे गढ़े हवं, मैं खाए बोजे नहीं हों, मोर घर में बड़ा। कइसे? ओ दिन हो तो तोर बाप आ रहिस हे, आज ते आए हवस, काली तोर महतारी ल भेज। चल निकल, चल निकल, चल मोर घर ले निकल, चल। मोला काबर मारथस बड़े माँ? कइसे? मैं तोला मारे हवं? मैं तोला मारे हवं? मैं तोला पूछत हवं, कोन खाए बर? मोला खाना खिला देना बड़े माँ। तोला खाना खवाहूँ, तोला मैं खाना खवाहूँ रे। तोर बाप ह कोट चोरही, हथलंगड़ी बना दिही त तो मैं। महूँ तो लइका हंव ना माँ। ओतका दिन तक के मोर लइका माने हंव। अब मोर बर नइ रहि गेस मोर लइका। ते कहाथस बे, बड़े माँ मोर आंसू देखही खा बर नहीं कहिके। अतिक बे। ओतिक दिन मोला तन कोरा में बिठार के खिलास। का गलती करे हो? आज मोर हाथ के खाना ला काबर छीन? मोर घर के चीज हरे, छीनहूँ नहीं, कइसे करहूँ? मोला पानी पिला देना बड़े माँ। पानी? अच्छा ठीक, तोला खाए बर तो नहीं देत हवं, लेकिन चल तोला पानी ला घलक पिया दे। चल, खड़े हो। चल पी। करम करे जा फल की चिंता मत करना इंसान, जैसा करम करेगा वैसा देगा। मारू नहीं तो प्राण छूट घलक जाही। दाई तोर शरण में आ। मैया तोर शरण में आए, काबर नहीं तो देखत हो। महूँ ला दे हो, काबर नहीं तो देखत हो। महूँ ला दे हो, काबर नहीं तो देखत हो। बनातिस अउ मोला पिलातिस कहिके मैं देखत हंव। त बहू नइ हे जी? अरे का करबे? हाँ। रात दिन टीवी देखे बइठे रथे। अच्छा, अच्छा। लड़की हो गे करे के लइक कहिके। बने रे भाई, तुम्हरे घर के चाल चलन हे। त आवाज देत हंव। ए संतोषी, ए बेटा संतोषी, आ न रे लाला, आ गुड़िया, ए संतोषी, आ बेटा। का होगे बाबूजी? एक कनी देखत हन, अब्बड़ चिल्लात रथस गा। कहाँ रे बेटा? ये टावर नहीं बताए कि नहीं बाबूजी? वहाँ दे तरिया मेड़ में गे रेहेंव गा मोबाइल धर के। अरे तोर घर में मोबाइल चलाना हे त घर में चलाए कर, तालाब मेड़ में चलाबे त दुनिया का कही बेटा? हैं? नहीं ते घर में टावर नहीं बताए ते गा। घर में टावर नहीं बताए त मत चला, बाकी घर से बाहर नहीं निकलना है बेटा। त खपरा छानी में थोरे चढ़ही गा, फुल बिल्डिंग बनाते, छत में चढ़ती बेचारी। अरे बना हन गा। जा गुड़िया, मस्त चाय बनाबे अउ मोला चाय पिलाबे बेटा। ई त कइसे बनाहूं त गा? हे भगवान, अतिक बड़े बाढ़ गेस बेटा, अउ चाय बनाबे कथों त मैं कइसे बनाहूं कथस? घर में लकड़ी हे बेटा, चूल्हा ल लकड़ी जलाबे, पानी ल डालबे, अदरक ल डालबे, शक्कर अउ चाय पत्ती ल डालबे बेटा, अउ खौल जाही तहन मोला ला के छान के देबे बेटा, मैं पीहूं। ई वइसे नहीं कहां बाबूजी, घर में लकड़ी नहीं हे, इसे कथों गा। लकड़ी नहीं हे? हाँ। गैस ल चालू करबे बेटा। गैस तो घलो कालीच उरकिस हे गा। माटी तेल ला रहे हंव बेटा, 2 लीटर माटी तेल हे, भरबे अउ तो चालू करके चाय पिलाबे बेटा। ओला तो ना काकर करिया कुकुर आइस ते उंडा दिस गा। हाँ, मैं जानत हंव बेटा, ओ कोई करिया कुकुर नोहे, तोर ममा साले आथे, नइ रहंव तहन अंडा चीला बना के खाथे। देख बेटा, हमन ह अंडा वंडा चक्कर में नइ रहन, घर में कोई ला अंडा मछली ये सब बनान मत देना बेटा, हैं? हाँ बाबूजी। हाँ, जा, ये गांव में बहुत सारा लकड़ी बेचइया आथे, सूखा सूखा कर्रा के लकड़ी खरीद के लाबे अउ मस्त स्पेशल वाले चाय बनाबे बेटा। ई तो पैसा देबे तभी तो गा। लकड़ी घर में लाबे, मैं पैसा दूहूं बेटा। हाँ। जा संतोषी। ए सरपंच बड़े बाबू, आवस का गा? हाँ, काय नोनी? तुंहर पारा डहर लकड़ी बेचइया आए गा? अरे नोनी, अब बीच पे उड़ान की नहीं, स्कूल पारा डहन। ले त गा जात हंव। आओ, आओ। इधर। का नोनी, का वो, तहूं कोचक के डरवा डार रहे हस? ए लकड़ी बेचइया आए का तुंहर पारा, इसी लकड़ी बेचइया? नहीं बेटी, हमी मन लकड़ी पेरा, हमी मन बेचथन नोनी, हमी मन बेचथन, हमी मन बेचथन। त फिर लकड़ी ले बर आए हंव। तुंहर घर लिही नोनी? आओ। का? मैं ले, का? सियान ला बता के आत हंव, सियान ला। लइका आगे हो। हमर घर लइका आगे भैया, हमर घर लइका आगे भाटो, हमर घर लइका आगे दीदी। अरे डिग डिग गाड़ी। कड़िक बड़े लइका हो, कड़िक बड़े। का लइका हो? त तहीं तो लइका आगे कथस गाँव। त मैं बने कहाथों लइका आगे कहिके। कहाँ हे कहाथों? वहाँ दे खड़े हे। अड़िक बड़े। अड़िक बड़े। सुनत सियान। हाँ। लकड़ी अउ पेरा ले बर लइका आगे के। हत रे चंडाली, मैं कथों जवानी में जितना परिश्रम कर रहे हंव, भगवान से अर्जी विनती कर रहे हंव, ये पल में दे दिस, जय हो तोर, जय हो तोर। अब भगवान के लीला तो हे, अड़िक बड़े घलो हो सकथे, अइसे कहिके पूछे। हंसो रे, हंसो रे। नो। जा, गोठिया तो। लेवइया हे? लेवइया, लेवइया, लेवइया। हमरे का कहा? ना हे, दूसर के। अच्छा, लकड़ी ले। ए बाबा, मैं लकड़ी ले बर आहूं गा। पैसा धरे हस? ये पैसा तो नहीं देगा। त फोकट में थोड़े देहूं नोनी, 2 दिन होय खाए पिए नहीं हंव बेटी। ए बाबा, घर में जाहूं नी, तहन मोर बाबूजी दिही पैसा गा, अउ तुमन खाना नहीं खान कथो ना बाबा, त मैं तुमन ला खाना बना के खिला दूहूं गा। त तोर बाबूजी लेही लकड़ी? हव गा। त देरी नहीं करन, कतेक दूर घर हे? ज्यादा दूर नहीं बाबा। हैं? ज्यादा दूर नहीं हे कथों गा। चल, चल त नोनी। हाँ, ले, लटपट बोल बेटी, ले कर। आना हो, आना। ले ना, उठा ले तो। हेल्प करे लाग दे नोनी, ले उठा। ले, ले, ले। नोनी, मोरो पैरा ल उठा दे। लइका के मार डारे बोझ। चल चल बेटा, बाबा। चल। ये दे कर रख दूँ बा? ये दे कर रख दूँ कथों? हाँ, एकदम खाली हो गे रिहिस बेटी, लकड़ी कूड़ा। हाँ। पटक, जा नोनी भेज सियान ला जल्दी। ए बाबू। हाँ बेटा। ओती गा लकड़ी वाले मन आए, पैसा कहाथे। संतोषी, वो लकड़ी वाले मन सुबह से घूमत रहिन बेटा, उंकर स्थिति ल देखे मोला बड़ दुख लगिस बेटा। संतोषी, हमन दाना दाना बर तरसे हन संतोषी, दूसरा के दुख ल देखथन हमला दया आथे बेटा। घर में खाना बने हे, मस्त गरम गरम खाना खिला दे संतोषी, ओकर बाद में लकड़ी के पैसा ल देहूँ बेटा। हाँ बाबूजी, 2 दिन हो गे खाना नहीं खान, इसे कहे गा। हाँ बेटा, जा खाना खिला दे संतोषी, जा बेटा। ए बाबा गा। काय बेटी? तोला केहेंव नहीं, घर में लेगहूँ तहन तुमला खाना खिलाहूँ इसे कहिके। हाँ। चलो गा खाना खा लेव तहन पैसा दिही। अरे ले ना बेटी, अब बना के खा डालबो, पैसा ल दे देतिस त राशन पानी ले लेतेन नोनी। ए त जात ले तो तुमला सांझ हो जाही गा। अरे कल खा लेव गा तुम। ले चल, ठीक, ठीक। हाँ, मैं पानी लात हूँ। लेते, हाँ। ए, सुनत हस वो? काय वो? नोनी ह मोर करा आ रिहिस। का किहिस वो? ओ बासी खाहूँ बबा, तहन जाहूँ अइसे किहिस तहन। हाव बेटी केहेंव पानी बगे हे, चल बासी खा ले। बासी कथे? हाँ, हाँ। सुनत हस सियान? काय वो? मोला ठंडा ठंडा लागत हे। हाँ। मोर बर अतकी अकन भात मांग देबे वो। का? भात। त मैं का केहेंव? बासी। हाँ, तेरे चंडालिन। बासी फैसिलेटिव भाषा हे, भात नहीं कहाय, अड़ही। ओकरे बर तोर माय मइके में रहे त बने आंगनबाड़ी जा रहते नहीं। ओही ल कथे, हमें खाहूँ रे ददा, दुनिया भरे दे। चल, हाथ धो ले। जय, रुक तो, भगवान ला भोग लगन दे अड़ही, एकदम अड़हीच कतर के कार। हैं? भगवान ले बड़े तहीं हो गे, कइसे खाते तान के तुम बता। इहाँ भूख लागत हे वो, तोला भगवान सूझे हे। भगवान ये भगवान खवा के ते पासे ते पूरी संभाल बा। भगवान के कृपा से मिले हे वो रथ, अब ये ले ज्यादा ते डर। जय मातेश्वरी दाई। तोर खाए ले तन चलथे महतारी, गरीब के रक्षा करने वाले तैं। आओ मातेश्वरी भोग लगाओ। जय मातेश्वरी। आज थोड़ा सा दबा के खाहूँ, 2 दिन हो हे खाए पिए। तेकर ले खांसी घलो। आ, सुन ना बेटा, ए लफड़ा में नहीं रहूँ मैं, ए फांदा फटका में जवानी में रहूँ। हाँ, नहीं, नहीं रहा, नहीं रहा, छोड़ दे, छोड़ दे। अइसन बूता में नहीं रहूँ, लेग जा बेटा, लेग जा, नहीं लगे। त खाना खाबे तहन काला पीबे ते गा? का हरे? गरम पानी हे गा, ठंडा बढ़ गे कहिके सियान आदमी कहि गरम पानी दे हूँ। गरम पानी? त गा? मैं कथों मड़ई बर सगा रिहिन तिकर बाँचलो ला मोर बर बबल देहूँ खुश होही के। ले गरम पानी पी। धीर से खा, धीर से। अरे, मैं धीर से खा। कइसे निंगिस वो? लट्टू पट्टू। मारे रहते रे बेईमान, नहीं तो तरी ऊपर ओइरबे त नहीं फंसी। ओइरे ऊपर ओइरथे वो। कइसे करबे? बड़ दिन हो गिस या, सुखा गिस ते हा। धर मोरू ले, बाद में। भाई, ये नहीं खाओ वो। हैं? नहीं खाओ। मोर जीव डर्रा गे। ए, गरम पानी कथे। पीबे? नहीं, रहन दे वो। ए, सुनत हस बेटी? देख, अब बात लौटा गा। सुन ना बेटा, गलती हो गे, थोड़ा सा क्षमा चाहत हूँ। बात अइसे नहीं, दो एक दिन हो रहिस, खाए नहीं रहेन, अन्न माता के दर्शन नहीं हो रहिस। डोकरी ह मुंह में जइसे अन्न माता ला डालिस कि छींकी आगे नोनी, का करबे? त एक कन बाहर देबे बेटी ना। हाँ, गलती हो गे। ठीक हे, आगे ले जा बेटी, ले जा, बाज गे। अउ सुन, जल्दी सियान ला भेज। हाँ, हाँ। जय राम बाबा। जय राम सियान, जय राम। ये लकड़ी के रेट कइसे लगाए हो गा? अच्छा, लकड़ी, आपे मन घर के मालिक? हाँ बाबा, मैं घर के लेड़गा कहात कि सियान कहात गा, मैं ही घर के सियान हों गा। हाँ, वो लइका एक जो गुड़िया आपे के हरे का? मोर गुड़िया हे बाबा। अच्छा व्यवहार के हे बिचारी ह। अमरते साग मोला खाना वाना दिस, गरम पानी दिस, पर मोर नसीबे में नहीं लिखे रिस का तो ऐसे हो गे। अच्छा हे लइका। हाँ, का रेट ला बताहूँ भैया? घूमत फिरत यहाँ तक पहुँचे हूँ। बित्ता भर पेट के लिए आदमी।